नमो नमो मातेश्वरी। नमो नमो जगदम्बिका। नमो नमो दुर्गेश्वरी। नमो नमो सत्संग। नमामि दुर्गा नमामि शंकर। नमामि विष्णु सिद्धिकर्ता। नमामि गणपति नमामि शारदा। नमामि श्री हरि। देख तो भैया केतू, कतिक हमर मन के सौभाग्य हे, बड़े-बड़े हमर मन के संत मन के दर्शन होथे। भैया, आज बड़े-बड़े महान पुरुष मन के हमर दर्शन होथे। संगवारी, कतिक पावन हे, हमर सौभाग्य हे। आज हमर सौभाग्य के सराहना ल करथों संगवारी। ये जे वाह रे, मैं जतिया नहीं तो एला मैं कहाथों दाई हो, मोर गोठ ला मोर भाई ह सुनत हे, पर का करत हे पता नहीं। पहिली जाके एक बार ओला देख लेथों का करत हे। ये चैतू, ये चैतू, वाह, वाह रे बेईमान नहीं तो, मैं एला अच्छा काम के लिए मोर साथ में लाय हों, लेकिन का करत हे? चलना चाहिए, इही ले कथे सियान मन हा, लात के देवता बात में मानथे कथे, एला लात से जगाना चाहिए। ए चैतू भैया, ए चैतू भैया। अरे मैं तोला कहाथों रे बेईमान, अरे ए डहा आ। अरे मैं तोला कहाथों ए डहा आ जी, ए डहा। वाह रे बेईमान नहीं तो। जान डरे। अरे मैं कोन हों? तुमड़ी कसा वाले भैया। अइसे का? वाह, जय राम, जय राम, जय राम, जय राम। वाह रे न जतिया नहीं तो, अइसने कोन जय राम करथे? हेलो। वोट मांग। ए चैतू भैया, ओए भैया। अइसन कोन जय राम करथे कथों गा? हमर आगू पीछू दोनों बरोबर चलथे भैया। आगू पीछू दोनों बरोबर चलथे। वाह रे चंडाल नहीं तो, मैं कहाथों। हाँ। अइसने कोई जय राम करे कि सुंदर होला, कोई दोनों प्राणी मिलथे ना, दोनों आदमी मिलथे, तो जय श्री राम, जय राम अइसे कहिके दोनों हाथ ला मिलाथे। जय राम दाई हो, सीताराम दादा हो। वाह रे बेईमान नहीं तो, मैं तोला कहाथों। हाँ। चैतू भैया, ओए। देख तो हमर कतिक बड़ सौभाग्य हे। हाँ। आज ये गंगा के दर्शन ल पाहन संगवारी। सुनत हस गोवर्धन? का होगे? तैं गंगा के नाम ल ले भैया। का होगे ता जी? मोर डोकरा बबा के याद आगे। तो डोकरा बबा का याद आगे? हाँ। ये तो बड़ा सुंदर बात हे चैतू भैया। सुनत हस गोवर्धन भैया? हाँ। इही पर रामटला वाले भैया मन का कथे? का कथे? ये चैतू राम। हाँ। तोर डोकरा बबा बहुत बड़े ज्ञानी हे बेटा। सही बात हो ये तो। तोर बबा ला, हाँ। मरही त तीरथ धाम ले चलबे गा। ये तो बढ़िया पुण्य के काम हे जी। सुने गोवर्धन भैया। हाँ। मैं वो डोकरा बबा मरिस। हाँ। अलवा जलवा भूंजे हों। हाँ। अब मैं ओला नंदिया म लेके ठंडा कर देंव गा। नंदिया म लेके ठंडा करे? हाँ भैया। ये तो बढ़िया पुण्य के काम हे जी। ए भैया। हाँ, का होगे? वही दे हमर बबा के मुड़ी दिखत हे रे। अरे ना जतिया नहीं तो हो। वाह रे बेईमान, कहीं तोर दादा मुड़ी हे, कहीं ये पानी में उभरे ते खोजत रहे रे। नहीं, मैं वइसने आय का कहत रहे हों। अरे नहीं चैतू भैया, ओए भैया। वइसन नहीं कहाय। हाँ। ये पांच तत्व के ये शरीर बने हे संगवारी। बने हे भैया। अब ये पांच तत्व के शरीर हे तेन हा। हाँ। सब अग्नि, पानी, वायु सब में सम्मिलित हो जाथे संगवारी। हाँ भैया। आज वो ह नहीं दिखे संगवारी। हाँ। संगवारी। ओए भैया। मैं ये कथों। हाँ। आज ये गंगा हे ना, तैं जानथस। हाँ। हाँ। वो तो हमर मौसी सास हे भैया। ले देखे, गंगा कथों त मोर मौसी सास हे कथे। हव का? हे जीतू भैया। ओए। उही ला कथे। हाँ। नाम रूपी गंगा। ओहर नाम रूपी गंगा हे भैया। हाँ, जीतू भैया। हाँ भैया। एक ठो नाम रूपी गंगा होथे। हाँ। जेन अभी कहाथस मोर मौसी के नाम हे कहिके ना। हाँ भैया। वो एक तो कथे इही गंगा ला राम रूपी गंगा कथे भैया। जीतू भैया। ओए। अउ एक ठो गंगा ओला कथे। वो कौन से गंगा हे भैया? जीतू भैया। हाँ। जेन हमन हा सबेरे नहाथन, हाँ। स्नान करथन, हाँ। वो गंगा ला घला गंगा कथे। वहू ला गंगा कथे। हाँ, जीतू भैया। सुनत हस भैया? हाँ। अब वो खोचका में रथे, वो कौन से गंगा हे भैया? खोचका में रथे? हाँ। अरे बेईमान, अरे खोचका में रहय चाहे वो डिपरा में रहय, रहय। वहू गंगा च हे संगवारी। गंगा च हे भैया। हाँ, हाँ अउ भैया। एक ठो गंगा, हाँ। हमन ओतिक दुरिहा से आए हन, हाँ। है ना? हाँ। आज 3 दिन हो गे निकले हन तेहा, आज ये ग्राम में आए हन। हाँ भैया। आज इही संत समाज रूपी गंगा संगवारी। वाह भैया, अइसन गंगा के मैं बारंबार प्रणाम करथों मोर बड़े भैया। सही बात हे जीतू भैया। हाँ। अउ जीतू भैया, हाँ। इही गंगा के कहना हे संगवारी। का कथे भैया? देख तो ओकर बड़े भाई आइस। हाँ। तेहा सुंदर जइसे भी बनिस, भगवान के सुमरन ल कर डरिस। कर डरिस। लेकिन जीतू भैया घला मुँह ल सुन लेते न अइसे कहिके तोला कहाथे। ये दाई मन के। हाँ, ये मन कहाथे। ये भैया मन के कहना हे। हाँ, ये मन कहना हे। सुनत हस भैया? हाँ। रहा ना वो भौजी, ते मोरे तीर ला देखथस, लइका ल पियाय छोड़ दे, मोरे तीर ला देखत हे। अरे सुन, बेईमान नहीं तो। अरे बाबू, वो तोला देखे ला हे तो तोला नहीं देखही तो कोन ला देखही? वो लइका ल पियाय छोड़ दे, मोला देखत हे। त तोला देखही नहीं ते जी। रात भर देखबे तो। अरे रात भर देखे बर हे। हाँ। जीतू भैया। ओए। हमन ला ना ये रात भर जागना हे। हाँ। अउ रात भर एमन ला जगाना हे। ये रात भर जागना हे। हाँ। अउ ये परान टोला वाले भैया मन ला। हाँ। अउ ये लइका मन ला। हाँ। रात भर जगाना हे। जगाना हे। सुनत हस गोवर्धन भैया? हाँ, का हो गे? कोन ह माइक लाल, हाँ। पराम टोला वाले। अच्छा। यहाँ सो के तो बताय रे। हाँ। नहीं ते मोर देखबे नहीं का। मैं हर ओला। अरे त रहा दे तो। कइसे कट डारबे रे? मैं हर। हाँ। अभी मार रहते हो। मार रहते? हाँ। अउ कोई पर जातिस त? मर जातिस। या, ले देखे। मार रहते, पर जातिस त मर जातिस कथे। तोर का आतिस अउ जातिस रे बाबू। हाँ। लेकिन ये भैया मन बइठे हे, ते मन तोर चूमा लेतिन। सुना तो भैया हो। हाँ। एक एक झन हो के यहू नहीं, दू झन में मोर लफड़ा होथे। ले देखे, वाह रे बेईमान नहीं तो। ओए। अरे बाबू, हाँ। वइसन बात नो हे जीतू भैया। हाँ। तोला कुछु भगवान के सुमरन कर लेतिन तो सुन लेतेन, अइसे कहिके दाई मन के कहना हे। ये भगवान के भजन सुनाय बर कहत हे। हाँ, संगवारी। वही बात ला तो साफ साफ नहीं कहते भैया। अरे तो वही बात ला मैं तोला अंकित करत हूँ, तोला चेतावत हूँ संगवारी। ले भैया। हाँ। भगवान के स्तुति करे बर दोनों आँख ला बंद करे बर पड़थे भैया। सही बात हे संगवारी। अउ भगवान के ध्यान लगाय बर हाँ। दोनों हाथ ला जोड़े ल पड़थे मोर बड़े भाई। ये तो बात सही हे। हाँ, हाथ ला जोड़ ले भैया। चल संगवारी, हाथ ला मैं जोड़ डारे हूँ। हे, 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 हे। ला, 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 ला। लू, लू। वाह रे बेईमान, नहीं तो मैं एला बड़ी भगवान के सुमरन करत होही कहात। लू, लू, लू। ये का हे तोर? सुअर धरत हन। अरे बाबू, ओला स्वर कथे, स्वर। हाँ, वो कते कलाकार इसने स्वर धरत होही? ओसन नहीं धरे जी। अरे नहीं धरे बाबू। कइसे धरथे त गा? अरे बढ़िया सुग्घर अकन ले, हाँ। राग से राग मिला करके स्वर धरे जाथे। अइसे? हाँ। ले भैया। हाँ। ले त तिही सुअर ल धर। अरे त ले, त काबर कांपथस त जी? मोला ते मारथस तहन मोर कांपथे। ले देखे। अरे बाबू, ओए। ते इहाँ आय हस। हाँ। ते कुछु सुनाय बर आय हस। हाँ। कि कांपे बर आय हस? नहीं गा? हाँ। मैं तो सुनाऊंगा जी। वाह, ले देखे, अभी एकर घुरघुरही पनल देख, अब अभी देखे, कइसे चंगा हो गे। वाला तैयार होना। अइसे का? चल, सुने बर मैं तैयार हूँ, मोर दाई माई भैया मन घलो तैयार हे। अइसे कहते हाँ, सुनबे। हाँ। त दाई ला मारिहंव थपड़ा में। ले ना, जब भी गोठियाथे, उल्टा गोठियाथे टूरा हा। सुने भैया? हाँ। त दाई ला मारिहंव थपड़ा में, अउ ददा ला मारिहंव के बड़े भाई ला मारिहंव, त तरिहंव गंगा में। ते भाग इहाँ ले, भाग, भाग, ते जा ओ डहा। हाँ। ते आज से मोर से आबे ना, हाँ। ठीक नहीं होही, मैं बता देत हूँ। नहीं आंव रे दोखहा, नहीं आंव दोबला। अरे बाबू, ते मैं तोला बने होही कहत रहेंव रे दोबला। हाँ। आय? हाँ। ते मोला का कहि के लाय रे? मारहूँ फेंक के तब तोर मुड़ी चिथा जाही। काबर? अरे बाबू, मैं तोला बने कही अइसे कहत हों, कोन अपन दाई ल मारत होही रे? कोन अपन दाई ल मारत होही? जेन ह 9 महीना ले ओदरा म रखे रहिथे बाबू, सात दार के दूध पियाथे, त कोन अपन महतारी ल मारत होही? ए डहा आ। आजकल के मंदहू मन मार घलो देथे। ए डहा आ, ए बात ला मोला समझा के बता, नहीं त ए गांव के मन तोला दुपट्टा म लेके गड़ियाही। सुनत हस गोवर्धन भैया? त ये बात ला नहीं जाने गा? नहीं जानो संगवारी, ये बात ला मोला समझा के बता दे। ये तो रुमायन के बात ले हे देखे, जी। वाह रे, रुमायन के बात वाले नहीं तो। अरे वोला रामायण कथे, रुमायन नहीं कहय। हाँ, वइसने के आय जी। उसने का हे? हाँ। त ये ला कोन बताइसे? वाह, ओला त हम जानत हन। हम जानत हन? त जी। अच्छा, जानत हन त ले बता। त्रेता युग में का होइस भैया? हाँ, का होइस? मंथरा हर, हाँ, कैकई ला भड़का दिस। मंथरा हा? कैकई ला भड़का दिस। सुनत रहे। हाँ। हाँ। राम ला बनवास। हाँ। अउ भरत ला राजगद्दी कहिके। यहू बात ला सुने रहे हन। अइसन दाई ला, हाँ, थपड़ा मारना चाहिए, नहीं त कइसे आरती उतारना चाहिए? ले बता, सही बात ला बोलत हे टूरा। ले। सुनत हस भैया? हाँ, हाँ। मार ला मार नहीं कहे संगवारी। सही बात हे। जो जबान से मारबे, उही ला मार कहे गे भैया। वास्तविक में चैतू भैया, बहुत सुंदर बात ला बताय, लेकिन ददा ला मारिहंव ठेंगा में, हाँ, एक तक बात हे। हाँ। हाँ। हिरण्यकश्यप। अच्छा। ओला देखथंव ना त मोर एड़ी ग्रीस तक चढ़ जाथे। अरे रह ले, ले तोर गुस्सा निकर रखे ना, पहिली बता ले ले। ओहर भक्त प्रहलाद ला कितना दंड दिस गा। सही बात हे चैतू भैया। हाँ। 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 नाना प्रकार के ओला दंड दिस। सही बात हे। कराही म लेगिस, कराही म बोर दिस। हाँ। हाँ। वहाँ तनी लेगिस, वहाँ तनी लेगिस, इहाँ लेगिस। अरे रह ले। अरे त ते ह काबर मार ठाढ़े कूदत हस? नहीं, बतात हंव ना। अइसे का? अच्छा, तो स्टाइल बताय के। हाँ। अब वो ह, हाँ। ओसन बाप ला, हाँ, ठेंगा म का टंगिया मार देना चाहिए। सही बात हे चैतू भैया, वइसन बाप ला मारे में कोई दोष नहीं हे। भैया। अउ ये दे बड़े भाई ला मारिहंव त तरिहंव गंगा में। ले, ये कते रक बात हे? तैं नहीं जाने भैया? नहीं जानो संगवारी। यहू रामायण के बात हे गा। रामायण के बात हे? हाँ। पर कते कांड के बात हे, तेला मोला समझा के बता दे। रावण। रावण? लंका कांड के बात हे। लंका कांड के बात हे? हाँ। अच्छा। जब राम हर, हाँ। विभीषण हर राम ला नहीं बतातिस। अच्छा। त राम के ताकत नहीं रहिस, हाँ, कि रावण ला मारे के हे। सही बात हे। जब विभीषण बताइस, हाँ। तभे वो राम ह मारिस रावण ला। अच्छा। हैं? हाँ, हाँ। आज विभीषण राज करत हे, रावण के संस्कार नाश हो गे। हाँ भैया। वाह चैतू भैया, बहुत सुंदर बात ला बताय चैतू भैया। हाँ। आज से मोर मन हे तेन गदगद हो गे चैतू भैया। अउ तोला सत्संग में लेके अइसने कहानी किस्सा ला तो सुनात जाहूं चैतू भैया। पर बात अइसे नहीं चैतू भैया। धन्य हे हमर भाग चैतू भैया। हाँ। आज ये गंगा के दर्शन ल पाए हन। हाँ। अउ ये गंगा में हमन ला तरना हे चैतू भैया। हाँ। धन्य हे हमर छत्तीसगढ़ के माटी मोर चैतू भैया। भैया, हाँ भैया। आज ये छत्तीसगढ़ के माटी में हाँ। उपजे हन संगवारी। हाँ भैया। अब ये छत्तीसगढ़ महतारी ला गर्व हे संगवारी। हाँ। जी हाँ, हजारों देवी देवता के वास हे संगवारी। वास होथे भैया। अउ यहाँ हजारों, हाँ, नाना प्रकार के देवारी, तीजा, पोरा, हरेली तिहार हमन मनाथन संगवारी। भैया। हाँ भैया। इही चल धरती मैया के गुण ला गा लेथन मोर भाई। गा लेबो भैया। चल तैयार हो जा संगवारी। संगवारी, हाँ।